रेडी? हाँ। जय बाबा। ये हा अभी के नो हे। अच्छा। बहुत पहली के हे। हाँ, हाँ। ये समय सतयुग, वो समय के हे। तब वो समय में ये माता जी हा जहाँ पैर मड़ातिस, एकर पैर हा गड़ जातिस। जेन ला ये हा लोहा ल सी देतिस, तो सोना बन जातिस। ऐसे ऐसे एकर पास शक्ति रहिस, पारस रहिस। अउ एकर जो खून रहिस हे, गाय दूध जैसे रहिस, सफेद। अच्छा। तो कच्चा पिंड के हे, प्राचीन हे। हाँ। तो ये माता हा वो समय में जैसे हम बोलत हन, वैसे हा बोलत रहिस। बोलत रहिस। बोलत रहिस। तब एकर जेन मइके रहिस हे, हाँ, हाँ। तेन हा लांजी हे। अच्छा। अउ लांजी से हा ससुरार गे रहिस हे, हाँ। धमधा। धमधा में जेन गोंड़ राजा रहिस हे, गोंड़ राजा के रानी रहिस हे। हाँ। तब ससुराल में जैसे गे रहिस, त ससुराल में हा सुख में नहीं रहिस, दुख में रहिस। हाँ, हाँ। एला तकलीफ रहिस। कैसे तकलीफ रहिस? पहली के जेन राजा रहिन, राजा। ओमन हा राज चलाए, देश चलाए, देश चलाए। सरकार नहीं रहिस, राजा मन सरकार रहिस। हाँ, हाँ। वो समय में तब जेन राजा रहिस, धमधा वाले राजा, तेन हा अपन राज्य के आदमी ला एक गांव, दू गांव ला बला के एक रात, दू रात रखे के बाद फिर दू गांव ला बलातिस वहाँ राजा। अच्छा। तब राजा रहिस, तेन हा अपन राज्य में अच्छा रहिस, बढ़िया रहिस, खुशी रहिस। अउ ये माता जो रहिस हे, ये ह ससुराल में दुखी रहिस। ये कैसे दुखी रहिस कि ससुराल में ना एला ससुर से प्रेम मिलिस, हाँ। ना सास से प्रेम मिलिस, हाँ। ना ननद से प्रेम मिलिस, अच्छा। ना पति से प्रेम मिलिस। नहीं मिलिस। तभो तक के आज के बेटी दू दिन नहीं रहे, फेर ये माता ह अपन ससुराल में 20 साल ले 22 साल तक ससुराल में बिताइस। बिताइस। तभो एकर घर नहीं बन पाइस। नहीं बन पाइस। नहीं बन पाइस, ते सोचिस कि अब ससुराल में रहना ठीक नहीं है। हाँ। तब यह अपन मइके के लिए तैयारी होइस। तैयारी होइस तो वहाँ एक नौकर रहिस यादव। हाँ, हाँ। वो हा अचानक देखिस, अचानक देखिस तो कथे कि माता ला दाई बोलिस, दाई कही पूछिस एला। हाँ। पूछिस तो ते हा अतेक बन तैयारी होके कपड़ा लत्ता पहिन के ते कहाँ जात कहाँ जात हस? हाँ। ऐसे पूछिस। हाँ, हाँ। पूछिस तो ये कथे कि माता, ए बेटा, मैं हा 20 साल ले आज 22, मैं हा ससुराल में गुजार ले। गुजार ले। अब नहीं रही सकूँ, मैं तैयारी होके अपन मइके जात जात हूँ। ऐसे बोलिस हे। हाँ। टाइमिंग देख। तब नौकर कथे कि माता, तोर सेवा करें, तोर जतन करें, तोर देख रेख करें। करें। ए घर के मन भले तोर मदद नहीं करिस। नहीं करिस। लेकिन मैं ह तोर मदद करूँ, तोला अकेला नहीं छोड़ूँ। हाँ। ऐसे किहिस तो ठीक है कथे। फिर रानी अउ नौकर दोनों कोई तैयारी होके जेन घोड़ा उड़े, हाँ। उड़न पखेड़ी घोड़ा में सवार होके फिर एमन धमधा ले लांजी के लिए निकलिन। अच्छा। निकलिन तो इती धमधा अतके दूर, लांजी अतके दूर, ये दोनों के बीच है। हाँ। तब यही जगह में नौकर के साथ एमन आराम करत बैठे रहिन। हाँ, हाँ। बैठे रहिन तब फिर वहाँ जेन राजा रहिस तेन अच्छा रहिस, बढ़िया रहिस हो तो। हाँ, हाँ। जैसे अपन राज ले आइस, आइस तो कम से कम ओला 1 घंटा ले 2 घंटा होए के बाद फिर ओला शंका होइस। शंका होइस। शंका होइस तो कथे राजा ह कि मैं जब भी आथों ते रानी ह एक तो महल में रथे, झूला में झूलत रथे, फुलवारी घूमत रथे। घूमत रहिथे। फिर आज ये ह कैसे नहीं दिखे, ये ह कौन डहर है, कहाँ है? ऐसे फिर ओह खोज लगाइस। हाँ। खोज लगाइस तो ये जहाँ जहाँ बैठे वहाँ खोजिस, जहाँ जहाँ घूमे वहाँ पता करिस, नहीं मिलिस। नहीं मिलिस तो फिर का कथे, फिर जेन पहली के राजा रहिस ओकर पास शक्ति रहिस, सती रहिस। हाँ। तब वहाँ ले ऐसे देखिस, देखिस तो अरे कथे नौकर के साथ घाटी में। घाटी में है। नौकर ह मोर रानी धर के भागत। हाँ। ये समझ के फिर राजा ल उही सोले नौकर सन ओला शक हो गए, उही सोले भ्रम हो गए, उही सोले गुस्सा हो गए, हाँ। उही सोले रिस हो गए ओला। तब का करिस राजा रहिस तेन फिर ये माता के लिए एक तलवार धरिस, संग में अपन हाँ, हाँ, धरिस। हाँ। अब वो ह शेर में सवार होइस। शेर भी मिनट नहीं लगे, मारे उसाल तो 12-12 कोस मिनट में चले। हाँ। तब शेर में सवार होके जब धमधा लिहा आइस तो तुरंत आ गए। हाँ। तुरंत आइस तो कथे, "ते हा मोरे रानी, अउ ते हा मोरे नौकर। मोरे नौकर। ते हा मोर रानी धर के भागत हस।" हाँ। ये समझ के फिर नौकर के लिए निकालिस तलवार। तलवार। निकालिस तलवार तो ये माता रानी कथे कि रुक, रुक राजा, मैं तोर कस पापी नहीं हूँ, ते हस पापी, मैं पापनी नहीं हूँ। पापनी हूँ, हाँ। आज मैं तोर घर में 20 साल ले रहे हूँ, तोर आँखी पाछू रहिस। हाँ। आज मोर बेटा के साथ जात हो, शक करत हस। शक करत हस। मोर बेटा का काटबे, काटबे तो मोला काट। मोला काट ले। ऐसे कही के फिर पालथी मार के बैठ गए। हाँ। ये हा काटबे त मोला काट, ई जगह में पत्थर बन जाहूँ या मूर्ति बन के रही जाहूँ मैं। हाँ। ये पापी हस, हाँ। देश ला पाप कर डरे, राज ला पाप कर डरे। कर डरे। ते हा नहीं जियस, कोनो जगह लुप्त हो जाबे, हाँ। समाधि ले लेबे, ते देश में नहीं रहस। नहीं रहस। ये बोलिस। तो माता रानी के बात ला राजा रिहिस तेन हा नहीं समझिस। फिर नौकर ला छोड़ दिस, फिर माता रानी के ऊपर तलवार गिर गे। तो एखर जो गला हे, ये सोले अलग हे। अच्छा। एखर एक कमर हे, ये सोले अलग हे। ये ह तीन टुकड़ा में हे, अउ दोनों हाथ इहाँ इहाँ ले कटे हे। अउ एखर काटत ले जेन नौकर रिहिस तेन ह भाग गे। भाग गे तो फिर एला काटे के बाद देखथे कोन डहर गिस, कहाँ गिस, फिर एखर पाछू पड़िस। हाँ, हाँ। पाछू पड़िस तो इहाँ ले कम से कम 4 किलोमीटर के अंदर में नौकर ला मारे गे हे। वो ह ज्यादा टुकड़ा में नौकर ह। तब दोनों ल मार के फिर राजा रिहिस तेन फिर वो ह धमधा वापस गिस। धमधा वापस गिस, धमधा म जैसे भी बिताई दिन ला वो ह 5 साल, 10 साल। हाँ, हाँ। 10 साल दिन बिताए के बाद ओकर राज्य के आदमी मन परेशान रहिन। परेशान रहिन कि एक रात दू रात रखे, गांव दू गांव ला बला के ओमे परेशान रहिन। हाँ, हाँ। तब सब मिल के फिर राजा के पास रहे पारस पत्थर। पारस पत्थर, हाँ। हाँ, राजा के पास पारस पत्थर रहिस। तो पारस पत्थर ला जेन किसान ला अतकी जल ले लोहा ला, कतको कन जमीन के नाम चघ जाए, ओमे भरना भी पड़ जाए, वो लोहा ला अपन हा सोना बनाए। हाँ। राजा हा। तब राजा के पास के पारस पत्थर ला मंगे के नाम से ओखी लगा के धमधा म आज भी सुरंग हे। पारस पत्थर ला नी दे करके वो सुरंग हा तालाब में जुड़े हे। अच्छा। तो रानी सागर तालाब कथे ओला। हाँ, हाँ। तब पारस पत्थर ला नी दे करके ओहा उही सुरंग से घुस के जेन तालाब ला रानी सागर कथे, वहाँ जाके राजा रिहिस तेन हा लुप्त हो गे, समाधि ले ले। तब ये माता हा, ये हा कई आदमी हा एकर बदनामी घलो कर दे हे कि ये हा यूट्यूब में डाले गे हे, ला पेपर में डाले गे हे। अच्छा। जेन आदमी मन हमर से कोई संपर्क नहीं करिस। ये कथे कि नहीं, ये हा यादव के साथ प्रेम रिहिस, ये नौकर के साथ भागत रिहिस, ऐसे बदनामी कर दे। लेकिन ये माता वैसा नहीं रिहिस हे, नौकर जरूर हे, लेकिन वो हा माँ बोल के मदद के नाव से आत रिहिस, अउ ये हा बेटा बोल के लात रिहिस। लात रिहिस हे। तभे आज एला चाहे पथरा समझस या मूर्ति समझस, मूर्ति समझस। आज भी ये हा अपन जगह में बैठे हवे। बैठे हे। ऐसे ढंग के एकर घटना घटे गे हे। अच्छा। तो ये माता रानी के बदनामी करई हा हमर से संपर्क कर ले रहती, तभे करे रहती। तब आगे बढ़े रहती। तब आगे बढ़े। हाँ। जय माता रानी, जय माता, जय। जय।